हाँ चाचा आओ देखो हाँ ये सब ईटा बा। हाँ। तू अपन जो दिन में चढ़ा दो छत पर काम होता है। हाँ। आ चढ़ा देने के बाद तार जौन पैसा कहियो हम तार पैसा दे देम ठीक बा। यही पर चढ़ा। हाँ यही छत पर चढ़ाए के बा। ठीक बा चढ़ जी बाबू। ठीक बा। एक टेंशन मत लो ये कम है बा हमार। ए ठेकेदार साहब ई कार्ड बटे बेटा के शादी बा। अच्छा आवे के बटे। ठीक बा। हाँ हम आ जाएं। टाइम से आ जाए एकदम आ जाए मापन आदमी घरे लेट कर जाला। चली बाबा चली। कहो हाँ संगतिया काट दे दलो सगा भाई एजा खड़ा बोले घरे कुछ ना बोल। अब देखी कहे के मतलब बटे कि एगो तो ई ठेकेदार बने आ इनकर बहुत नाम बा जवार में नाम बा। हाँ हाँ आ हमनियों के जानते बानी स्टेटस के बात बा। भाई हमार बाड़े तो ई कपड़ा इनका लगे लूर से हिले नहीं के लेबर ग्रेड के खटे वाला आदमी ई अगर रही हमनी के बारात में तो हमनी के बहुत बेइज्जती हुई। अच्छा जनी ई बाड़े तो ठेकेदार बने आ हमनियों के समाज देखते बनी लोग अगर जानी कि भाई फाटल चिटल कपड़ा पहन के आइल बड़े तो हमरे नु बेइज्जती हुई। यही से कहनी हो कि इनका के छोड़ दिया आ इनका के दिया बाकी मुखिया विधायक सरपंच सब लोग के देवे के बा हाँ हाँ कार्ड तो ठीक बा चलो जाओ। अच्छा हमारा जौन बुझाई तुम कहनी। हाँ अच्छा तार भाई जौन अब जैसन तारा बुझाओ छोड़ी भाई होई आपस के के मैटर जौन हो का हो चाचा का हो यही जी तू खड़ा बड़ा हमरा कार्ड दे दिलन तारा के कार्ड देवे ना कलन इतना कुछ कह दिलन तू चुपचाप बड़ा। ए बाबू देखो उ बाड़न मान लो कि बड़ आदमी बुझल उ लोग के लगे हमारा पैसा कौड़ी बा पैसा कौड़ी हो गइल बा उ लोग के स्वर समाज बढ़िया बा। अब हमनी के हई सब फाटल पुरान पहने वाला आदमी बा वही में लेबर ग्रेड में काम करतनी ओकरा जितना समझ में आइल हो गेला कोइलस बुझल। अब भाई हवे कि जवना में उ खुश बा वही में रहदार हमरा के ना पूछल तो ऐसा थोड़े बा कि हम ना जानता ओकर घर के बियाह शादी रुक जाए। ठीक बच्चा तू अपन है काम करवा के चल जाइयो हम जाते नहीं अभी दूसरा साइड पर जाए के बा आज शाम के आवे नहीं तो पैसा दे देम हम तारा के। ठीक बा जा ठीक बा। प्रणाम बा। प्रणाम प्रणाम बैठो कहो का समाचार बा। ए समाचार बाबा सब बढ़िया बा। तार तो एकदम पूरा किस्मत बुझाता कि बदल गई बा। हाँ बाबा सब बदल गइल हैं सब बदल गइल। ये कैसे कैसे एकदम ये हो गई लो। ए बाबा ठेकेदार लड़का उ लखनऊ जो वो बहुत बढ़िया लड़का रहला। अच्छा। तो ओकर कोनो संगतिया रहलन विदेश में बुझली तो वहां से ओकरा के वीजा भेजलन तो अभी यहाँ ठेकेदारी करतला तो ओकरा ना पूछात होइयो गेला के तो कहवे कि ए चाचा हम जा तनी विदेश अच्छा। और सारा ठेकेदारिया हमार जोन चलत हवे समारिए करा के एकरा के रोवे संभाल आ लेबर ओबर सब दे देवे हमरा कुछो करे के ना पड़ुवे सब लेबर ओबर मिस्त्री उस्त्री रहले रहसन पहले ही से। अच्छा तो अब वही लेकर हम ठेकेदारिया करे लगनी हो आ जब से करे लगनी तब जानते बनी जब आदमी दूगो पैसा वाला तो आदमी के सब कुछ बदल जाए। हाँ तो पूरा तार एकदम मौसम चेंज हो गई बा। हाँ तब बचिया के शादी के दिन दिलनी हो तब अच्छा। कहनी हो कि भाई एगो छोट भाई बा रोको ओकरा के जाई कार्ड उड़ दियाई 4-5 गो दिन अभी बचल बा आ रउओ से तनी भेंट कलम रउओ के कार्ड उड़ दिया जाए तो वही है भैया के लगे तो देखा तनी कि ओकरा घर में तो ताला लागल बा परिवारो ओकर नइखे। अच्छा। ओकर परिवार कहाँ गइल बा उहो कहाँ बा घर में केहू के पते नइखे बड़ा आवाज मरनी है। हाँ तो कहनी है कि अब रोकत चल तनी बाबा के लगे ऐसे कि बाबा के लगे बरमहल रहत रहलू तो बाबा के कुछ मालूम होई ओकरा बारे में तो बाबा से पूछाई। हाँ तो यही से रोग लगे नहीं है कि अब रोगे बताए कि अब कहाँ बाढ़ और कहाँ नई। तो ये बताओ जो उनकरा के तू खोजत रहो हाँ वो बेटा के ब्याह की रहे तारा के पूछबो न कइले आ तुम करा काट दे दो ए बा देखियो कितनो रहे तो हमार भाई हो ई तो बात बा। आ उ छोट भाई हो रह गइल बात कि वो बेरा पैसा कमात रहल अगला के लगे पैसा कौड़ी सब कुछ रहलक ह। अब उ पैसा के जोश में अगला के समझ में ना आइल खैर अगला मान ले कि हमरा के ना कहलस से कोनो हमरा दिक्कत परेशानी नहीं है ना कोनो दुख भाई ठीक बुझनी अगला के जौन समझ में आइल तौन कैलस ठीक बा। अब ये है बेरा मान के चली कि हमरा घरे शादी ब्याह पड़ल बा अगर हम ना पूछे तो ई ठीक ना कही गाँव समाज हमरा के का कही गाँव समाज हमरा के निमन ना कही मतलब कि देखो हाँ। एगो छोट भाई बावे आ ओकरा के नइखे पूछती ये बड़ा पैसा इहो कमाए लगल तो अगर हमहू नहीं पूछत तो फिर उनकरा में हमरा में फर्क का रह जाई ना
तब तो बराबर हो गई। तो बराबरे हो जाई। तो से कि सब कुछ आदमी सोच के उ लड़का रहे नादानी, ओकरा संगे जौन भी ओकरा समझ में आइल बेचारा ओकरा अपन कर गुजरल, नादान रहे का समझ रहे। खैर उसे कोनो बात नहीं खे। अब वही से हम चलनी है कि रउआ बताई का बड़न आ का करत रहन कि घर में ताला लगल बा, ना उहे रहन ना उनकर परिवारे बा ना बेटे पतो केहू के पते नहीं के ताला झूलल बा घर में। वाह, बड़ भाई बड़ तो बड़ तहर विचार भी बा, बुझल। तो ये बेरा उनका से भेंट करबो। अब भेंट करके कार्डवा दे देती, एगो तो मान लो रउआ भेटा गनी तो दे दे, मैं एगो कार्डवा फेर देवे खातिर बबुआ के खोजे के पड़ी नु, बताए में रहुए नु। तो है नहीं केहू के घर में लेबर में काम करते रहे। लेबर में? हाँ तो और का महाराज रउआ का कहतन? हम जायज बात कहते नहीं। पहिया से ही लेबर में खटे लगल हो? सब दिन एक समय एक समान रहेला समय। आज वो बेरा उनको रहे, आज तहार बा, और वे बेरा लेबर में खटता रहे। का बात रउआ कहतनी तो हमरा हम जायज बात कहते नहीं। नहीं देखी ना कि उनके घर में सीमेंट बालू ढोत नहीं चाहिए, ईटा उटा ढोत नहीं, दूसरा कौन काम करे। ये कितना बढ़िया बाहर में सब काम धंधा रहल, हाँ, सब खत्म, सारा अच्छा खासा पैसा कमात रहल। तो सब और पर आ गए कहेंगे मालिक जानस कहेंगे और आ गए समय के फेर हो तो कोनो काम लायक बारे ना तो मोटा मोटी ये कुली काम न करे। ओ काम तो खर न खन कोनो सीख ले, वह सब लिखे हाँ, पड़ी वाला काम तो पढ़ल है। लिखल रहन तो। ईटा उटा ढोत रहे तो हमें बुझे काम निकन बल्ब के काम बा जो लेबर में खटता रहे जुगाड़ में। किने भेटाई बाबा? अब पड़े जाए तो अपने होने भेटा जी अगवा सोलकिया पर चली ना तनी संगवा चल चलम तो ठीके काहे उनका लगवा तनी लिया के चल चलिए रे। अब तो ऐसा बात रहुआ कहनी कि हमारे दिमाग एकदम साफ टेंशन तो हम सामने उनका जाए कि ना चाहिए का समय रहे का समय बेरा हो गई लाज लगेला हमारा। अच्छा लेकिन जब आ गए तो चलो बताइए ले ठीक बाटे चली है कार्डवा रहुआ अपन धर ले। ठीक बा, ठीक बा। आ एगो कार्डवा हम करा के ले चल तनी। हाँ, चली हाँ। तनी देख लिया केने बाड़न। चलो चली चलो चलो दिखा दी। एगो प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। ई का करता रहो हैं? का करबो भैया, ना कइले तो धर्म कर्म केंगे चली, घर के खर्चा केंगे चली। तो घरे गने तो देखा तनी कि ताला बंद बावे, परिवार तार हइलो नहीं कि ना तार लड़के ना पतो हेलो कते सना तू घरे ना लो। ते बाबा के लगे गनी हो तो बाबा से पूछनी हो तो सब समाचार बाबा बतौलो। तनी मजबूरी बा, गइल बड़ा सन उ परिवार नहियर गइल बिया, लड़को होई जे बड़ा सन। सुनो उ सब गइल बड़सन तो कह ठीक बा, एहबरा के बाद से ई सब काम कइल सब छोड़ो। ई सब तारा काम शोभा नहीं के दे, बुझल। पढ़ल लिखल आदमी हो के हई सब काम करत तरह जाना मजूरा के लोग का कही तरह के तरह ई बुझाता बुर्बक लेखा काम कइले बड़ो हैं। सुनो एगो काम करो, बचिया के शादी बा, 3-4 गो दिन शादी के बा, हई शादी के काट लो धरो। आ सुनो ई सब काम एबरा से बंद कर दो। आ हम पे फोन पर पैसा डाल तनी जाके बढ़िया कपड़ा उपड़ा सिवा वाली हो। आ तू चली आवो, आ शादी बीत जाता ओकरा बाद में हम घर ठेकेदारी करत तनी। ठीक बा, तो 3-4 जगह काम चलत हवे। तो अब हम अब का करे, हमरा लिखे पढ़े लूरे बना के एगो आदमी रख लेबे तो हमरा आदमी रखला के का जरूरत बा। अब शादी के बाद जाके वो सारा काम तू ही संभारो आ देखो करो। आ कमा फोना जौन बुझाई तो हमरा के दियो, बाकी अपन तू समझियो। ठीक बा भैया का हो? इतना कुछ हम तारा साथे कोई नहीं, तार दिन दशा खराब रहे तो तारा के नेवता तक ना देनी, और ठेकेदार के सामने तार बेइज्जती तक कोई नहीं। आ तब तू आके आ फिर हमरा के ई सब बाबा समझाई ना, बुर्बक लेखन बतियावत है। अरे ता तू छोट रहला तार छोटे बुद्धि रहे ना पूछल कोनो बात नहीं तार बड़ा भाई ना। समझाई हैं? अब मान लो कि अभी अब ओबरा इनका ना समझ रहलो, निकरा ना समझ में आइल हाँ तो वो बात के लेके सोचता ना रे। उ सब बात हम कहिए भुला गल बनी, सारा बात हम बाबा से कह देनी, उ सब हम भुला गल बनी, बात के टेंशन मत लो। आ तू आव बारात के बाद तू जाके सारा काम संभालो आ सब देखो। 5 गो 6 गो साइड चलता उ सब काम देखो। भैया हमरा के माफ कर दिया भैया। अरे भाई में माफी तफी में बाबा का है नहीं कि समझाती बुर्बक सफाई चला कोनो बात नहीं। ठीक छोड़ो, बाटे, ई सब हम काम छोड़ दो। जब से चलो, जे तो घर वाला के कह दी। हाँ ठीक बा, घर वाला के हम जाते नहीं तो कहते नहीं। चलो तू चलो छोड़ो ई काम हम छोड़ो और सब निकालो कर हाँ। धरो सब रखो। चलो चला का ईटा बालू जुगाड़ में खड़ा चलो भागा। पढ़ल लिखल हो के ये सब ईटा बालू के काम करत रह। चलो चलो भागो चलो।